भोजपुरी कैसेट की मशहूर दुकान म्यूजिको की तरफ से प्रोग्राम हो रहा है भाई। आप लोगों को अगर भोजपुरी कैसेट खरीदना हो तो म्यूजिको की दुकान में जाकर के गांधी मार्केट में खरीद लें। आप सुन रहे हैं गंगा कैसेट की प्रस्तुति। बोलिए प्रेम से शंकर भगवान की, बोलिए राजा रामचंद्र की, मुरली मनोहर घन श्याम की। अच्छा देखी सब है, भगवान के बियाह हो गए, बड़ा आनंद के बात भाई। जौन छूटल फटकल और बाव में से ओकरे के हम कह बेसी कुछ ना कह भाई। तनी देखी सुनी, देखी धनुष जब टूट गए तो सतानंद जी कहली हमनी के हिंदू में कोई गो बियाह होखेला, अब भगवान के जनकपुर में कोई गो बियाह भइल बा। तनी निमन निमन सब तनी चीज सुनी, खोज खोज के जो निकालल जाला। हमनी के हिंदू में कोई गो बियाह होखेला, अब भगवान के जनकपुर में कोई गो बियाह भइल बा। 4 गो। पहिलका गंधर्व, दूसरा प्रतिज्ञा, तीसरा स्वयंवर और चौथा जोन वैदिक, ये 4 गो बियाह हो। तो गंधर्व केकरा के कहल जाला? लड़का के या लड़की के नजर मिल गल हो गए। तो सुनी भगवान के नजर कहाँ फुलवारी में मिलल बा? तो लता ओट से माँ जगत जननी सीता जी देखो तानी, भगवान राम छोटा भाई लक्ष्मण जी के साथ में देखो तानी। तो पहिलका बियाह फुलवारी में, आ दूसरा का तो पहले राजा लोग स्वयंवर करे, ओकर नाम कहा स्वयंवर। हिंदी के या भोजपुरी के जबले भाषा के शब्द के मतलब ना समझो तबले ओकर अर्थ स्वयं। तो स्वयंवर के मतलब का? देश विदेश के राजा लोग आवे आ लड़की माला लेके घूमत आ स्वयंवर अपने खोजत। ऊ कहा बा? नारद जी ना गो रहस कि हमरो मालवा मिल जाओ गलवा। भगवान विष्णु से जाके कहलन कि तनी हमरा सरकार जरूरत बा, अतका तराउर तनी पहुंचावा में तनी अपन चेहरवा दे देती। भगवान कहलन कि या दादा हई नारद जी के आई माया बा। तो कहलन कि रही वो बानर के मुंह बना दे। कहलन कि जाई तो माला ना मिलल। तीसरा का? प्रतिज्ञा। राजा लोग प्रतिज्ञा करे कि जे ई धनुष के तोड़ दी, जे मछली के आंख में तीर के मार दी, ओकरे से हम अपना राजकुमारी के शादी कर दे। तो प्रतिज्ञा रहे धनुष पर कि जब ले धनुष ना टूटी। तो धनुष जब टूट गए तो वह स्वयंवर सीता जी जाके माला पहिरौली। तीसर का भल। आ चौथ का जब दूत जाता रहे ही नाम माटी खोराए लागल। खोराए तो जब केहू के खबर मिली तब नु खोनाई के, बिना खबरे के खोनाए लगी। नहीं तनी ई सब कहे के हो, तनी ऐसा बात नहीं खे। हम हो लगा हुआ नहीं खे, बात नहीं खे, ई बात मत बुझो।
तो दूत के भेजनी तो बताई कहाँ जनकपुर बाया कहाँ जाए के बाद अयोध्या में। सतानंद जी राजा जनक जी से मिल के विश्वामित्र मुनि से मिल के दूत के भेजता, 2 जना दूत चलता लोग जनकपुर से विदेश के नगर मिथिलेश के नगर। का कह के चलता हम दूत कि हम तो आरे बाती लेके आरे आवो तो रहली पार से। ये किसने किया? सुन लीजिए, देख ली लोगन, बेवकूफ के बुझाता कि किसमिस नहीं खे देख ले। अरे कहबो करते तो कहते छुहारा। अरे हम तो अरे बाती लेके अरे आवो तो रहली पार से अजन कदारा बार से। घर जाना बा इसो मोहर ना। अरे हम तो अरे बाती लेके आवा तो रहली पार से अजन कदारा। ठीक आवे ना दी जहाँ ब्रेक लग जाए वहाँ उहे नु गाड़ी चलावे वाला के ड्राइवर के असली उहे पहचान आने के ब्रेक लगाओ तो यहाँ ढमलाया जाता है। तो पहुँचे दूत रामपुर पावन हर से नगर बिलो की सोहावन आ भूप द्वार 3 खबर जनाई दशरथ ने तो सुन लिया ये वो राजा जनक जी के दूत राजा दशरथ जी के दूत से जाके कहला कि सरकार हम जनकपुर से आयल बानी राजा से मिलेला चाहता नहीं। राजा से जाकर के चक्रवर्ती राजा से कहले हैं दूत की विदेह के नगर से 2 जना आयल बा लोग। राजा दशरथ जी कहलन कि बुलाओ पाती देता रे एंग ना लागल सजाए पतिया के जब देनी हो
तो राजा जी पढ़तनी, आंख से आंसू गिरता तो खूब खुशी होखेला, तो आंख से आंसू आवेला, खूब खुशी हो जाई आदमी तो, आ दुख में तो एबे करेला। तो पढ़ी पढ़ी बातिया फाटत बाटे छतिया, कि नैना से गिरता रे लो। आप सुन रहे हैं गंगा कैसेट की प्रस्तुति। कोई साथ बारे हमारा अरे राम होला खाना बबुआ, बाहर बिहार का हरिहरी बा तो नोच के खा मन जाएंगे। आराम से भाई, आराम से बगाल हो कोई साथ बारे हमारा अरे राम होला खाना बबुआ, अरे मोतिया पागल भइले। ए दूत हमरा के समझाओ, जहिया से हमरा लड़का के लेके विश्वामित्र मुनि गइलन, तहिया से हम अपना लड़का के ना देखली। हमरा विश्वास नहीं के हो कि हमार लड़का जाके जनकपुर में धनुष के तुरले हो। कहने की सरकार तुरले से बा जरूर राउर लड़का, अरे राउर लड़का तो ऐसा कहलन कि देश देश के लोग आए रहे लोग जे कि कहत रहे कि हम तुर दे, सबनी के मर्यादा के भंग कर देनी। अरे धन राजा अराउरो लाला मामा अतूर देलन धनु सापू, धनु सापुरानवा, धनु सापुरानवा, धनु सापुरानवा, धनु सापुरानवा, धनु सापुरानवा, धनु सापुरानवा, धन राजा राउरो लाला सूरी देले धनु सापुरानवा, धन राजा राउरो ललानवा, सूरी देले धनु सापुरानवा। अरे एक श्यावल एक गोरबा बदनवा। ए राजा जी बड़कू जे बारे उ सांवर बारे, आ छोटकू जे बारे उ गोर बारे, तो विश्वास होता, विश्वास होता। आ उनका साथ में एगो मुनि जी के देखली हो दाढ़ी बोरहौले रहला, विश्वास हो गई। कहले कि खजाना खोल के आ दो। कहले कि आह दादा विदेह के हम दूत है सरकार, यथा जोग जौन दे दे बूहे ले ले, लेकिन खजाना मन देखलाई। ई खबर चल गई महल में केकरा यहाँ, कौशल्या जी, केकई जी और सुमित्रा जी, तीनों रानी के यहाँ। तो ये लोग खुशी में का कहता लोग, एगो बरमासा हो खेला धून कि सुनी के खबरिया हो माता आ तीनों खुश भइली हो, आ सखी लोग गावई मंगल गीत है, आहे धन धन भाग आजू आ हमरो लाला नामा आ रखलन कुल के आरित। और का कहता लो, अरे कहली कोशिला रानी अदाला साजू बहिना है, आ मोर बबुआ दुल्हा बनी हो। एक बेरा नइखे माटी खोराए लगा। अरे कहली कोशिला रानी
अडाला साजू बहिना है अमोर बबुआ दुल्हा बनी है दुआरा पर हाला कोहली के कोया रानी अडाला साजू बहिना है अमोर बबुआ दुल्हा बनी है आ दुआरा पर हाला है। इहे ऐसा ही कहता लो आ राजा जी दुआरा पर का कहतानी कि मेरे प्यारे लाला नवा तुरे है धनुष बनवा आ खुशबारा न दशरथ राजा आ देखो राजा बजवावेलन बाजा आ देखो राजा बजवावेलन ये कह के बा आ देखो राजा बजवावेलन बाजा देखो राजा बजवावेलन बाजा अरे देव लोग खुशी होई फूल बरसावे देव लोग खुशी होई फूल बरसावे एला कि हमनियों के भगवान के दिया देखे के मिली देव लोग खुशी होई फूल बरसावे देव लोग खुशी होई फूल बरसावे फूल बरसावे हो फूल बरसावे फूल बरसावे हो फूल बरसावे खुशबारा न सकल समाजा जितना जो समाज रहे वहां के मंत्री सेनापति जनसाधारण सबके दिल में उमंग आवत रहे कि भगवान के बराती देखे के मिली खुशी बारा न सकल समाजा खुशी बारा न सकल समाजा देखो राजा बजवावे नवाजा देखो राजा बजवावे नवाजा देखो राजा बजवावे नवाजा सबके वो खुश रहे। बराती साजे के आदेश भइल के करा के भरत जी दूगो तो दुल्हा वही जान थे बियाह खाली रामे जी के नहीं खे भल चारों भाई के भइल बा तो बिना दुल्हा के कैसे बराती है दू जना ना गो रहे लोग लोग के हो का कोनो ई दुल्हा ना हो लोग तो सुनी भरत जी और सुमंत जी के बारात साजे के आदेश भइल तो दूगो रथ बनल एगो रथ अपना गुरु ला बनौली आ दूसर का रथ चक्रवर्ती राजा दशरथ जी चारों सेना चलल चतुरांगिनी सेना अयोध्या से तो देखी लोक गीत होखेला आजो कल गावेला लोग तो तिलक के बेरा होखेला हर तरह के होखेला कि गाय के गोबर महादेव आंगना पाई सुनु है शिवा शिव के दो तो देखी हर एक गाना जे औरत लोग गावेला में भगवान के नाम बा तब तो तिलकवा में गावेला लोग कि कहवा से अइले तिलक देवुआ तिलक ले ले ठारो भइलन है आ तो दोसर का पदवा में का कहला लोग कि मोरो बबुआ पढ़ल पंडितवा अच्छा अंगूठा के निशाने ना देखो लेकिन वो घड़ी कहलो कि मोरो बबुआ पढ़ल पंडितवा आ पढ़े के बेरा तो जानू लेकिन देखी एक दिन सबके बर बर बनेला बर के का मतलब है श्रेष्ठ बर के मतलब हो खेला श्रेष्ठ एक दिन श्रेष्ठ सबके बनेला हमरो बियाह होई के का के जाई
तो ये हालत कहले कि शंकरो जी की बियाह होत रहे। सुनी, शंकर जी के बियाह होत रहे तो गइल है, सब लोग बाराती चल रहे। तो सब लोग जब बाराती चलल तो भूत प्रेत के सजले रहल। तो भगवान विष्णु आई देवता लोग कहल कि हमनी के रउरा बाराती में ना जाए सब। तो काहे? तो बताई, ई लोग जाई तो लोग के देखो थे केनहू केनहू के 4-4 गो कपार बा, आ केनहू बिना कपारे के 12, केहू के मुंह बा, केहू के 10-10 गो बा, आ केहू के होइले नहीं के जाई बारात में अलगे करी। तू कहता कि बारात में तो अलगे लागल चले लोग। तो भगवान विष्णु कहलन कि अब अहुओ न जाए सब। तो काहे? अतई बताई कि बसहा पर सवारी पर दुल्हा के ठीक से बैठे के चाहिए। तो कहलन भगवान शंकर की काहे? तो रौरा सिंह होरी पीठ कहले हाँ या पूछ होरी मुंह कहले हमनी के ना जाए सब। बताई कि एगो तो शुभ होखेला कि ऑप्टन लागो रहेला, और रौरा जहाँ भूत प्रेत के उहे जहाँ जे रखल रहेला राख उहे लगौले हैं। ई के जाई जी? सब दुल्हा के ड्रेस बनल रौरा तब ड्रेसे नहीं खे, ये हम ना जा बाराती। तो सुनी, भगवान शंकर जी कहने कि सुनी, हमर मालिक पीछे हम ताकी आगे, यानी कि भगवान विष्णु हमरा पीछे हम आगे ताकि, यही से सरकार हम आगे नहीं खी देखो आई। और बाराती तो सुनी, पहले हाउ लोग जे ली आवेला सब लोग के पूजा होखेला। पहले कोयलर पूजा ला लोग ना पूजेला लोग जी। तो वो भरी गीत गावेला कि कावना बनावा रहलू है कोयलर, कावना बनावा जालू, गावेला लोग ना हवावन होखेला तब गावेला लोग। कैसे कि कौन राजा पोखरा खोनावेलन आ घाट बनावेलन हो, आ के कर हो खेला बियाह के करने हवावन। तो दशरथ राजा पोखरा खोनावेलन घाट बनावेलन हो, राम जी के हो खेला बियाह भरत ने हवावन। गांव के लोग जुटेला तो अब टौनी आला तो गीतवा बबुआ गोबे कोइले हो। तो हम जौन छोड़े बा उहे कहत है। अब देखी नेहवावन होखेला तब कैसे कहेला लोग, किराई जवाई आमानी रखे देखी हो रे केहू नजरी न लावे। तो दूसर का पदवा में का कहेला लोग कि जे मोरा बबुआ के नजरी लगई है आओ करायो खिया में टेकुआ गोपई। लड़का रोन बोन में जाता रहे ऐसे कहेला लोग। और बाराती चलल बा, कैसे चलल बा? झलवा का हमारा ला झलवा का होगा हो रंग पियरे पियरे
हम अनार के दाना है। अरे मकई के लेढ़ा कहते तो हो भला, अनार के हम दाना है। अयोध्या नगरिया से आने चलल बारियतिया, आहो रंग पियरे पियरे गलवा में मोतियन के हार। ए बबुआ भाई तो उम्र तो रहते चुके बा, बोल देवे तो फिर का कहे। गलवा में मोतियन के हार, आया हो रंग कैसेट की मशहूर दुकान म्यूजिको की तरफ से प्रोग्राम हो रहा है भाई। आप लोगों को अगर भोजपुरी कैसेट खरीदना हो तो म्यूजिको की दुकान में जाकर के गांधी मार्केट में खरीद लें। आहो रंग पियरे पियरे गलवा में मोतियन के हार। शोभला मौरिया आहो रंग पियरे पियरे तो छूटबे ना करब। प्यारी प्यारी झुलुकिया रामा शोभे लारे मोरिया कारी का कारी रो अब छोटका पुल हो। आप सुन रहे हैं गंगा कैसेट की प्रस्तुति। तब तो हर बार ही लागो अब यहाँ नहीं करी बात तो यार दादा अब रखी। अरे अयोध्या नगरिया से चलल बरियतिया है अजन कौन गरिया भइले सोर घोड़ा साजे
ऊंट पर नगारा बाजे आया उरो बाजेला सहा लागल हलो बराती के देख देख के देवता लोग लक्ष्मी जी सरस्वती जी और रूप बदल बदल के भगवान के बराती के देखता लो आय आनंद के प्राप्ति करता लो। उ बराती जो पहुंचल है भाई पार हो के छापरा में तो 6 दिन पड़ाव पड़ रहे। हम ना कहलन भिखारी जानल दुनिया सारी हमर कोनो ना हो वही लोग से जो सुननी तो कह देनी। छापरा में 6 दिन पड़ाव पड़ो तो छापरा नाव पड़ो। आगे बढ़ो लोग जब गए लोग जनकपुर में तो एगो सखी दूसर का सखी से कहतरी बाप रे बाप ये बाराती हो कि मेला हो? बाराती हो मालूम होता कि मेला लागल बा। का कहली एक सखी दूसर का सखी से अरे लागल जनकपुर मेला। हे सखी तनी हमरो मन करता का आ तो चल के तनी बाराती के देखती। अरे लागल जनकपुर मेला आ देखे के सखी मन